जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो देख सकथव संगवारी हो, ये जगह जेन हे मैं अपन बेटा के तिलक करत हौं अउ आरती करत हौं। मोर बेटा पहिने हवय भगवा रंग, मतलब आप मन समझ सकथव भगवान राम के जेन जन्म दिवस हवय रामनवमी के दिन। तो मैं अपन बेटा के जेन हे बढ़िया से आरती करे हौं, ओखर बाद ओखर दादी भी करत हे। अउ ये हे संगवारी हो, जेन दिन हमर हिंदू नववर्ष जेन प्रारंभ हो रहिस ना, वो दिन के वीडियो हरे। तो हमन ए प्रकार से जेन हे मनाए रहे हन, अउ मैं सोचेंव कि एला जेन हे रामनवमी के उपलक्ष्य में वीडियो ला डालहूँ इसे करके। तो देखो मोर बेटा कइसे दिखत हे, भगवान राम के ध्वजा धरे हे, देख सकथव आप मन ह। अउ हिंदू नववर्ष के जेन हवय शुरुआत ओही दिन होइस हवय, तेन दिनन के। तो देखव जात हे मन ह, हमर हिंदू समाज के जेन हे रैली वही दिन से शुरू होइस हवय। तो अपन पापा के साथ में जावत हे। तो देखव ये मन दोनों झन मन ह जात हे, जाए के बाद फिर आप मन ला मैं दिखात हौं वीडियो म। जावे शेर मारा, लड़े जावे धड़ मारे। पूर्वज थे वीर, हम वीरा के सपूत। पूर्वज थे वीर, हम वीरा के सपूत। जुबान के रे पक्के हो ऐसे राजपूत। जुबान के रे पक्के हो ऐसे राजपूत। तो संगवारी हो, देखे हो आप मन नववर्ष हमन कोन प्रकार से मना रहे हन। बहुत ही ज़्यादा भव्य रैली निकले रहिस हवय। अउ ये हमर माता रानी की 50 साल पूर्ण होए के उपलक्ष्य म जेन हे पूरा समाज के द्वारा रैली निकाले गे रहिस हे, साथ में जेन हे नववर्ष जेन हे मनाए रहिस हे। तो अभी जेन मैं करत हौं रामनवमी के दिन के वीडियो हे ये ह, तो मैं पूजा पाठ जेन हे करत हौं, भगवान राम के जेन हे पूजा पाठ हो गे हवय अउ माता रानी के भी हो गे हे। अउ देख सकथव आप मन ह, एक बार आप मन ला दिखात हौं कि मोर भगवान राम जेन हे ये जगह स्थापित करे हवं मैं ह। अउ ओकर बाद फिर राम, लक्ष्मण, सीता अउ हनुमान जी भी हवय। तो देखव कितना अच्छा से जेन हे मोर पूजा पाठ हो गे। फिर एकर बर अउ एक बार प्रसाद भी अउ बनाहा। तो चलो फिर संगवारी दिखात हौं। तो पूजा पाठ हो गे हे भाई संगवारी हो। आज जेन हवय रामनवमी, तो भगवान राम के जेन पूजा पाठ हमन कर लेन अउ अभी प्रसाद भी बनाहूँ मैं राम भगवान बर। तो प्रसाद बनाए के बाद फिर हूम ला देहूँ मैं ह, है ना, काबर के हूम ला दे देबे तो पूजा पूरा खतम हो जाथे। तो पहली मैं ह भगवान बर पूड़ी अउ सब्जी जेन हे बना लेथौं, ओखर बाद फिर मैं ह हूम ला देहूँ। तो चलो फिर देखो, भगवान राम की कृपा आपके जीवन में सदैव बने रहे। तो बने रहिए वीडियो में। तो संगवारी हो, ये जगह हमन ह बनात हन भजिया। ये देखव आप मन ह, बेसन वाले भजिया बन चुके हे। ये मा जेन हे प्याज डलाए हवय, तो ये ह घर मा लइका मन ह खाही अउ हमन खाबोन। भगवान बर जेन हे अलग से बनत हवय। तो पूड़ी भी बनत हवय, ये देखव आप मन ह, अउ पूड़ी, भजिया बेसन के अउ गुलगुला वाले भजिया, ये तीनों बनत हवय। अउ मैं बनात हौं किचन में ये वाले में चना के सब्जी। तो बिना प्याज अउ लहसुन के जेन हे बनात हौं मैं ह चना के सब्जी भगवान राम के लिए, काबर कि आज रामनवमी हे, तो भगवान राम के जन्मदिन अउ भगवान कृष्ण के जन्मदिन के अवसर म मैं हमेशा ऐसे ही पूजा पाठ करके जेन हवय भगवान के लिए प्रसाद के रूप में बनाथन अउ हमर परिवार म जेन हे अइसने हमन ह खाथन। तो देखा संगवारी हो, पूड़ी बढ़िया से जेन हे बनत हवय, ये देखव आप मन ह। अउ कुछ ऐसे खास दिन रहिथे संगवारी हो, जेखर हमन ह अच्छा से सदुपयोग कर सकथन। साथ में जेन हे लइका मन के अंदर म भी एक संस्कार आथे कि हमर परिवार म जेन हे ये दिन ऐसे मनाए जाथे, ऐसे करके। तो हमेशा अपन परिवार में जो भी तीज हे, त्योहार हे अउ धार्मिक कार्यक्रम हे, हमेशा करते रहना चाही, ताकि लइका मन भी सीखय। तो देखो, भजिया अउ पूड़ी जेन हे बन के तैयार हो गे। मैं भगवान बर जेन हे अलग से बनाए हौं। देखो संगवारी हो, थोड़ा से मैं एमा आलू भी डाल दे रही हूँ। तो चना के अउ आलू की सब्जी, गुलगुला भजिया मीठा वाले अउ पूड़ी, साथ में जेन हवय इलायची दाना, काजू अउ मिश्री के भी भोग लगा दिए हौं। तो भगवान राम अउ माता सीता अउ लक्ष्मण जी, हनुमान जी एक जगह में जेन हे स्थापित करके, विराजमान करके मैं ह एला बढ़िया से भोग लगा दिए। तो चलो संगवारी हो, सबके लिए भी मैं ह निकाल लेथौं, काबर कि हमर यहाँ जेन हे ना, भगवान ला भोग लगाए के बाद ही हमन ह अपन लिए प्रसाद ग्रहण करथन। तो ये देखो, सब झन बर जेन हे मैं निकाल देथव। ओखर बाद खाए के बाद फिर संगवारी हो, सीधा आप मन ला मैं दिखावत हव शाम कन के समय। ये देखो, डीजे बजत हे। काबर बजत हे? काबर कि आज जेन हे रामनवमी हरे। रामनवमी के दिन बहुत से भांवर जेन हे पड़थे, मतलब शादी जेन हे, बहुत घर म शादी होवत हे। तो हमरो गाँव म जेन हे बारात आहे साहूपारा में। तो देखो, हमर घर के दुआरी में मैं बैठे रहे, तो थोड़ा से आप मन ला दिखा दव, काबर कि भगवान राम के जन्म दिवस होथे, वही दिन शादी के लगन भी बहुत से रहिथे। तो बारात आहे, बहुत अच्छा डीजे में नाचत हे। तो चलो, आप मन ला भी एकर आनंद लेवव संगवारी हो, डीजे के अउ बारात के। तो रात कन जेन हवय बारात आ रहिस हे संगवारी, वही मन ला देखत रहेन। फिर अभी जेन हे मैं बनात हव भोग बर जेन हवय कांदा, मतलब एला जेन हे केवट कांदा भी बोलथे, उसना कांदा भी बोलथे, आप मन जो चाहो वो नाम से पुकार सकथव। तो एला जेन हे मैं उबाल ले रहेंव, उबाल के ओकर छिलका ला निकाले रहेंव। बहुत से छिलका जेन हे चिपक जथे, तो ओला मैं नहीं निकाल पाए संगवारी हो। तो देखा, घी ला मैं डाल दिए हवं कढ़ाई में। कढ़ाई में डाले के बाद फिर घी गरम हो जाथे ना, तो कांदा ला जेन हे मैं ह डाल दिए हवं। शकरकंद बोल सकथव आप मन, कई जगह शकरकंद भी बोलथे, हमर यहाँ जेन हे केवट कांदा भी बोलथे। तो देखव कितना अच्छा से जेन हे बनत हे अउ बहुत ही अच्छा लगथे हा। अगर एकर छिलका आप मन अच्छा से उतार सकथव तो उतार भी सकथव, लेकिन जो सफ़ेद वाले कांदा रहिथे ना, ओखर छिलका एकदम चिपके हुए रहिथे, एखर सेती मैं ह नहीं निकाल पाए हव। तो कोई बात नहीं, बढ़िया से लगथे हा। तो शक्कर ला भी डाल दिए हव अउ अच्छा से एला जेन हे हमला मिक्स कर लेना है, ओकर बाद फिर बन के तैयार होही। तो ये देखो संगवारी हो, कितना अच्छा से जेन हवय हमर शकरकंद के हलवा जेन हे बन के तैयार हो चुके हवय भगवान के भोग के लिए। तो शाम के समय जेन हे मैं मीठा चीज भगवान राम ला, माता दुर्गा ला, ये सब ला जेन हे भोग लगाहंव मैं हा। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला मत भुलाहा। तो आप सब ला एक बार फिर से रामनवमी की बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं।